आकृष्य मोहाय महामाया प्रयच्छति। मा महामाया प्रयच्छति। आइए, 2 मिनट प्रभु नाम संकीर्तन। जिन जिन भक्तों ने परमात्मा पे, भगवान पे भरोसा किया है, उन सभी भक्तों का कारज भगवान ने सारा है, काम पूर्ण किए हैं भगवान ने, उनकी हर मनोकामना पूर्ण की है। हो भरोसा कर लिया जिसने, उसी ने पा लिया सब कुछ। भरोसा कर लिया जिसने, उसी ने पा लिया सब कुछ। भरोसा कर लिया जिसने, उसी ने पा लिया सब कुछ। भरोसा कर लिया जिसने, उसी ने पा लिया सब कुछ। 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 भरोसा कर लिया जिसने, उसी ने पा लिया सब कुछ। भरोसा कर लिया जिसने, उसी ने पा लिया सब कुछ। जय हो। प्रहलाद जी महाराज ने भरोसा किया भगवान पे, तो महाराज खंबे से भगवान प्रकट हो गए नरसिंह रूप लेकर के। भरोसा प्रहलाद ने कीना, खंभ में दरस दे दीना। भरोसा प्रहलाद ने कीना, खंभ में दर्शन दे दीना। खंभ में दर्शन दे दीना। ओ नरसिंह श्री राधे। रूप धर करके, ओ नरसिंह रूप धर करके, भक्त का बचा लिया सब कुछ। ओ नरसिंह रूप धर करके, भक्त का बचा लिया सब कुछ। भरोसा कर लिया जिसने, उसी ने पा लिया सब कुछ। भगवान के ऊपर विश्वास था। जब दुष्ट दुशासन चीर हरण कर रहा था, तो पक्का विश्वास था कि और कोई साथ दे न दे, लेकिन वो गोविंद जो है वो जरूर साथ देंगे, वो श्याम सुंदर जरूर साथ देंगे। और महाराज, पुकार लिया द्रौपदी ने भगवान को, और भगवान ने सभा में दिखा दिया कि भरोसा करने वाले के साथ हमेशा रहता हूं मैं। भरोसा द्रौपदी ने कीना कि मोहन श्याम आएंगे। भरोसा द्रौपदी कीना तो श्याम हमारी आ गए हैं। भरोसा द्रौपदी को था कि श्याम मोहन आएंगे। भरोसा द्रौपदी को था कि मोहन श्याम आएंगे, कि मोहन श्याम आएंगे। मनोहर मुरली वाले ने, मनोहर मुरली वाले ने सभा में श्री राधे। दिखा दिया सब कुछ। मनोहर मुरली वाले ने सभा में दिखा दिया सब कुछ। भरोसा कर लिया जिसने, उसी ने पा लिया सब कुछ। भरोसा कर लिया जिसने, उसी ने पा लिया सब कुछ। जय हो। मीराबाई, भरोसा था श्याम सुंदर के ऊपर। महाराज, अनेक बार राणा ने सर्प का पिटारा भेजा, लेकिन मीरा का कुछ नहीं बिगाड़ पाया। जहर का प्याला भेजा, अमृत बन गया है, क्योंकि भरोसा था मीरा को श्याम सुंदर के ऊपर, उस कृष्ण के ऊपर भरोसा था पक्का। और उसी कारण महाराज, मीरा का सब कुछ जो है वो श्याम सुंदर बन गए। मीरा का हर कार्य महाराज, श्याम मोहन जो है, मुरली मनोहर जो है, वो मीरा का महाराज, जो भी कष्ट आया, जो भी संकट आया, उस कृष्ण ने हर लिया महाराज, सब संकटों को दूर कर दिया मीरा के। भरोसा, भरोसे पे थी दीवानी, अजी चित्तौड़ महारानी। भरोसे पे थी दीवानी, अजी चित्तौड़ महारानी, अजी चित्तौड़ महारानी। वो जग में अमर कहलाई, वो जग में अमर कहलाई, जगत का छोड़ कर सब कुछ। वो जग में अमर कहलाई, जगत का छोड़ कर सब कुछ। भरोसा कर लिया जिसने, उसी ने पा लिया सब कुछ। भरोसा कर लिया जिसने उसी ने पा लिया, सब कुछ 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 भरोसा कर लिया जिसने उसी ने पा लिया, सब कुछ भरोसा कर लिया जिसने उसी ने पा लिया, सब कुछ भरोसा कर लिया जिसने उसी ने पा लिया, सब कुछ उसी ने पा लिया, सब कुछ उसी ने पा लिया, सब कुछ। बोलिए भक्तों रे भगवान की जय हो। सांवरिया सेठ की जय हो। नरसी जी महाराज की जय हो। दूधेश्वर महादेव की जय हो। वाकल मात की। परम आदरणीय प्रातस्मरणीय परम पूजनीय श्री सद्गुरु भगवान रे चरणां मां बारंबार नमन कर, भक्तां रा लाडला भगवान सांवरिया सेठ रे चरणां मां बारंबार नमन कर, करुणामयी, वात्सल्यमयी, सबका भरण पोषण करने वाली, सबको समान रूप से देखने वाली, सब पे कृपा बरसाने वाली, सभी कामनाओं को पूर्ण करने वाली कामधेनु स्वरूपा गौ माता के चरणों में बारंबार नमन कर, गांव के क्षेत्र देवता, गांव के स्थान देवता, सभी देवी देवताओं को बारंबार नमन कर, आप सभी भक्तों के हृदय में प्यारे प्रभु को निहारते हुए, सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी, उस परब्रह्म परमात्मा को बारंबार नमन करते हुए आओ, भक्त रो पावन चरित्र, भक्तिमय प्रसंग, नानी बाई रो मामेरो श्रवण करां। काल री कथा रे मां बतायो कि महाराज नरसी जी महाराज श्रीरंग जी रे अठे जावे, भोजन करे, भोजन करने रे बाद रे मायने बाजार री सैर करे। सैर करी जण एक भाई आर श्रीरंग जी ने समाचार दिया, श्रीरंग जी, थारी तो इज्जत जकी है बा बाजार रे मां उछाळीजे, ई वास्ते थे एक काम करो, कोई उपाय करो। बे थारा सगा घूम रिया है बाजार रे मायने, कीर्तन करता, हरजस गावता, और कोई भी पूछे जका ने एक ही बात केवे है कि अरे म्हे तो श्रीरंग जी रा सगा हां, जूनागढ़ आया हां और श्रीरंग जी रा सगा हां। श्रीरंग जी एक भाई ने भेज्यो के जार कह दे कि गिरधर आयो है डेरे पर। ज्यों ही नरसी जी ने समाचार दिया, समाचार देता ही नरसी जी तो दौड़ पड़्या। डेरे पर आया, डेरे में दीसे नहीं गिरधर जी रो साथ। डेरे में महाराज कोई नहीं दिख्यो, कोई दिख्यो नहीं जणा तो आरत कर टेरत भयो। महाराज भगवान ने पुकारण लाग्या नरसी जी, लारूं बुलावो आयो, नरसी जी मायरे री तैयारी करो, सब आया न्योतार, सब मायरदार आयड़ा है, थारो ही इंतजार हो रियो है, तैयारी करो। नरसी जी मन में सोच्यो, भाई तैयारी करां क्यां री, आपां तो ये टोपियां लंगोटां लेर आया, जकेर पर भरोसो है वो तो अजू आयो कोनी, जणा सांवरिया ने अरदास लगाई, अरे सांवरा बड़ो भरोसो थारो रे सांवरा, बड़ो भरोसो थारो। अरदास लगाता लगाता केवे, कठे लगाई इती देर सांवरिया, हे सांवरिया, तू कठे लगा दी इती देर। अरे दो दो लिस्टां आईड़ी है म्हारे कने मायरे री, सगां री। मायरो लेर आवे जण पूरो लेर आई, थोड़ो बहुत मत लेर आई। जितो मायरो लिखेड़ो है वो सगळो लेर आणो है तने, और इती देर मत लगा। और अब तो नरसी जी महाराज टेर लगावता लगावता सब भक्तां रा नाम लेण लाग गया। नामदेव थारे काई नानो लागे है? अरे मीरा कोई मासी लागे थारे, कबीर काको लागे? इता भक्तां रा कारज सार दिया, अब म्हारड़ो काम करता तने जोर क्यों आवे है? आ बता तो सही। हैं? मैं याद कर्यो जण तू बुला रह्यो हूं मैं, तू आ नहीं रह्यो है, कारण की है बता। लास्ट में नरसी जी कहे, अरे सांवरिया, नीच निवाजण करण की तो ही पड़ी है आन। तू तो है ही ईशो ही, कोई भी थारा आगे घणो निवाजे नी, हाथ घणा जोड़े नी, जके रे सागे तू इयां ही करे हमेशा। जको घणा हाथ जोड़े थारा आगे, घणो निवे थारा आगे, बीरे सागे तो तू हमेशा ही इयां ही करे। सांवरिया, एक बिरामण तार दे नरसी निर्धन जाण। अब की बार ई नरसी ने निर्धन जाण तार दे सांवरिया। और महाराज कहण लाग्या, अबार बतायो नी, भरोसा कर लिया जिसने। जको भरोसो कर लियो, बीरा सब काम भगवान सारे है। और नरसी जी महाराज काई केवे कि मोय भरोसो बाप जी, अरे मन थार पर भरोसो है, पक्को विश्वास है, जग तारण जगदीश। कि नानी बाई रो मायरो, थे भरस्यो बिसवा बीस। अरे पक्को विश्वास है भरस्यो, लेकिन भर्यो कणा वो बताओ तो सही। सगळा काम हुजी, सब लोग मायरे रे मां आइडिया उड़जी आप आपरे घरे, पछे थे सामान लेर आस्यो, वो सामान के काम रो? कितो ही मायरो लेवो, ब्याह होया बाद में थे कीं देवो नी भले, के फायदो? जणा महाराज काई केवे देखो, हो जब नरसी जी ने करुणा करी जी, जब नरसी जी ने करुणा करी, द्वारिका में सूत्या सूत्या ओझ क्या हरी। हो राम जी द्वारिका में सूत्या सूत्या ओझ क्या हरी। राणी तो रुखमणी खम्मा खम्मा करे जी, राणी तो रुखमणी खम्मा खम्मा करे। मोतीड़ा रा थाल भर भर आरती करे हो राम जी, मोतीड़ा रा थाल भर भर आरती करे। काई बंदगी में प्रभु चूक पड़ी जी, काई बंदगी में चूक पड़ी। काची तो निद्रा में सूत्या ओझ क्या हरी। हो राम जी, काची तो निद्रा में सूत्या ओझ क्या हरी। भगवान महाराज, नरसी जी महाराज करुणा करी जणा काची नींद माई चिमक खड़्या हुया आधी रात ने। आधी रात ने खड़्या हुया। आ राधा रुक्मण जकी है, बे महाराज मोतीड़ा रा थाल भर सामने खड़ी है। अरे खम्मा, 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 के बात हुई बताओ तो सही, काची नींद मां कियां जाग्या थे? जणा भगवान काई केवे, भगवान कहे, राणी, म्हारे भगत रे ऊपर बहुत भीड़ पड़ी है, वो मने पुकार रियो है, वो मने टेर लगा रियो है, मने याद कर रियो है। काई केवे देखो, म्हारा तो भगतां में राणी भीड़ पड़ी जी, म्हारे तो भगतां में राणी भीड़ पड़ी, म्हारे तो भगतां में राणी भीड़ पड़ी। मन मायरो ले जाणो, अब की अब की रे घड़ी। मन मायरो ले जाणो म्हाने, अब की अब की घड़ी। अब तो महाराज ज्यों ही मायरा रो नाम लियो, कह रे म्हारो भगत पुकार रियो है, मायरो लेर जाणो पड़ी, अबरो अबे। ई टाइम ही मायरो लेर जाणो पड़ी। जणा राधा रुक्मण ज्यों ही मायरे रो नाम सुण्यो महाराज, राधा रुक्मण तो हाथ जोड़र खड़ी होगी। अरे मायरो भरण ने जाओ जण तो मने भी सागे ले जाया, म्हाने भी सागे लेर चाल्या। भगवान कियो, ना ना, थारी कोई जरूरत कोनी, थारी कोई आवश्यकता कोनी बठे। जणा राधा रुक्मण कियो, मायरो कियां भरीजे ध्यान तो है के थाने? खाली मायरो लेर जायां कीं नहीं हुवे, मायरो भरणो पड़े बठे। भगवान कियो, भाई मायरो तो कियां भरीजे वो तो ध्यान कोनी। राधा रुक्मण कियो, कदई भरायड़ो ही कोनी थारो मायरो, क्योंकि एक मामो हो बीने ही थे मार दियो, हैं? कंस मामो हो, बीने ही थे जीवतो छोड़्यो कोनी, मायरो भरे कुण थारो? अरे ने थे किरो ही मायरो भर्यो? ओजू ताई किरो ही मायरो भरेड़ो कोनी, ने किरो ही मायरो थे देख्यो, क्योंकि थे जिता भी ब्याव कर्या है, कोई ने तो महाराज भगार ल्याया हो, हैं? कोई ने कियां ही ल्याया हो, तो थाने के ध्यान मायरो कियां भरीजे? ई वास्ते म्हाने सागे ले जाओ, जको थारे मायरे रो काम है, जको चोखी तरह एकदम कर देवां। जण भगवान ज्यादा जिद करी राधा रुक्मण, पण भगवान भी मन में सोच्यो, भाई बात तो सही केवे, आपां ने तो कीं ध्यान ही कोनी मायरो कियां भरीजे। भगवान कियो ठीक है, ले तो जाऊं, लेकिन एक बात ध्यान राख्या, थे बठे अभिमान में रेवोली, करड़ावण में रेवोली थे, के रे म्हे तो द्वारिकाधीश री लुगायां हां, हैं? द्वारिकाधीश री लुगायां हां, तो बठे आ जकी अकड़ है नी, अकड़ काम नहीं आवेली। बठे सगळो काम पड़ेलो। नानी बाई री दादे सासू बहुत घणी भूंडी है। बा सासू अर दादे सासू जकी है, बारे पगां लागणो पड़ेलो। बठे ब्याह रो घर है, काम भी करणो पड़ेलो। राधा रुक्मण कियो, थे जियां कहो नी बियां ही त्यार हां म्हे। जियां थे कहो बियां त्यार हां, लेकिन म्हाने मायरे मां लेर चालो थे। भगवान कियो ठीक है, जणा थे त्यार हो और मैं जको मायरे रो सामान है वो सामान लेर आऊं। और भगवान तो नानी बाई रे विषय मां बतावे राधा रुक्मण ने, देखो म्हारी जकी नरसी जी री, म्हारे भगत री जकी बेटी है नानी, बीरे जन्म री माँ कोनी है। ई वास्ते बठे जाओ जणा बिने माँ रो जको प्रेम है वो प्रेम देओ, जणा तो थे म्हारे सागे चालो। राधा रुक्मण कियो, अरे मैं कह दियो नी, थे जियां केवोला बियां ही मंजूर है म्हाने, थे म्हाने बतास्यो जियां ही ठीक है। जणा भगवान कियो, जणा भाई कपड़ा पेर ल्यो, थे तैयारी हो जाओ एकदम। अबरी घड़ी चालणो है आपां ने, मैं थोड़ो सामान लियाऊं बाजार हूं। और भगवान राधा रुक्मण ने केर बाद में बाजार गया। हाथों हाथ द्वारिका रा बाजार जका है बे खुलवाया है। रात ने पूरी द्वारिका रा मार्केट खुलवा दिया। और खुलवार जको जको सामान चाहिजो, लिस्टां तो भगवान कने पहली पूगेड़ी है, जको जको सामान चाहिजो वो वो सामान भगवान लियो है। भगवान सामान लियो और महाराज जियां कोई सामान पांच नग लिखेड़ो है नी, तो भगवान बी जग्यां 50 नग लिया है। मतलब जित्तो है बीऊं दो गुणो, तीन गुणो, पांच गुणो भगवान लियो है, फुल एकदम सामान लियो है। और देखो, चढ़िया हरि जी द्वारापुर री हाट, चढ़िया हरि जी द्वारापुर री हाट। बाई ने भात जू मोलवे हो रामा, बाई ने भात जू मोलवे। खोल्या हरजी कुबेर भंडार, खोल्या हरजी कुबेर भंडार। काढ़्या तो सेला और बापता हो रामा, काढ़्या तो सेला बापता। काढ़्या हरजी जरिया हंदा थान, काढ़्या हरजी हरजी जरिया हंदा थान। काढ़िया हरजी जरिया हंदा थान। काढ़िया हरजी जरिया हंदा थान। खीर मच्छी चोखा कापड़ा हो रामा। खीर मच्छी चोखा कापड़ा। लीना प्रभु जी मेणा हंदा बेस। लीना प्रभु जी मेणिया हंदा बेस। बाई ने मही मही चूंदड़ी हो रामा। बाई ने महंगी चूंदड़ी। काढ़िया हरजी कूलर कुवाण। काढ़िया हरजी कूलर कुवाण। सालू बो काढ़िया सावटा हो रामा। सालू बो काढ़िया सावटा। महाराज, जको सामान चाहिए भगवान बाजार हूँ खोला मार्केट और सगळो सामान, जरिया रा बेस, मी मी जकी सुंदर सुंदर चूनड़ियां ही, बे चूनड़ियां भगवान ली। अब तो भगवान जकी जगह महाराज दरिया मिले, जकी जगह सिरक रजाई मिले, बी जगह गया और मखमल रा कपड़ा पड़्या, जणा भगवान बे भी साथ में लिया है महाराज। लीना लीना जरकस हंदा बेस। लीना लीना जरकस हंदा बेस। मुखमल ने मही चूंदड़ी हो रामा। मुखमल ने महंगी चूंदड़ी। खोल्या प्रभु जी बजर किवाड़। खोल्या प्रभु जी बजर किवाड़। खजाना रतन जौहर का हो रामा। खजाना रतन जौहर का। आपरे महाराज द्वारिका रो जको खजानो है, बे बड़ा बड़ा किवाड़ लागेड़ा हा, बजर किवाड़। बां किवाड़ा ने गेट खोल्या और महाराज जको खजानो है वो खजानो खोल लियो और खजाने रे मां महाराज अनेक मोत्यां री माला है, सोना चांदी जकी भी चीज चाहिए, भगवान वो सामान लियो है। लीनी प्रभु जी मोतीड़ा री माळ। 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 गहना तो लीना घणा मोल रा हो रामा। गहना तो लीना घणा मोल का। लीनी प्रभु जी रतन जड़ाव। लीनी प्रभु जी रतन जड़ाव। छल्ला अंगूठी बींटी मुंदड़ी हो रामा। छल्ला अंगूठी बींटी मुंदड़ी। नखसिख सूथर सूथर सवार। नखसिख सूथर सवार। पेरावा सब कुल पेरसी हो रामा। पेरावा सब कुल पेरसी। नानी बाई रो, नानी बाई रो कुटुंब परिवार। ओ नानी बाई रो कुटुंब परिवार। सिणगारण ने चाल्या हरि जी हो रामा। सिणगारण प्रभु जी चालिया। ओ नानी बाई रो पूरो परिवार। ओ नानी बाई रो पूरो परिवार। सिणगारण ने हरि चालिया हो रामा। सिणगारण। भगवान छल्ला, अंगूठी, बिंटी, गळे रा हार, मोत्यां री माळा सब ले ली। जता ने भगवान रे ध्यान में आई, अरे दूजी लिस्ट और पड़ी है हजू तो, है बे सोने रा तीर और लेणा है। जको आगे पेरो लगावे द्वारपाल बीं रे वास्ते तीर भी तो लेणा है। जणा भगवान बे सोने रा तीर लेवे है। लीना प्रभु जी जोना हंदा तीर। अरे लीना, लीना, लीना सोना हंदा तीर। लीना प्रभु जी सोना हंदा तीर। ओ लीना प्रभु जी सोना हंदा तीर। शीला तो लीनी प्रभु सोवणी हो रामा। शीला तो लीनी प्रभु जी सोवणी। बांधी बांधी रुपया हंदी पोट। बांधी बांधी रुपया हंदी पोट। मोरां तो बांधी हरजी मन सवी हो रामा। मोरां तो बांधी हरजी मन सवी। सोना रा तीर लिया और महाराज याद आगी बात के बा डोकरी जकी है बा जाता ही मांग ली के म्हारा भाटा कठे, दो सोना आळा। जणा भगवान सोने री शिला और ली है, हैं? सोने री शिला ली। शिला लेणे रे बाद में भाई 1 करोड़ रुपया नगदी और मांगेड़ा है। जणा भगवान रुपया री पोटली बांध ली, एक बहुत बड़ी पोट बांधी और केवे है, मोरां तो बांधी मन सवी, सोने री मोरां भी भगवान बांध ली। बांध र महाराज केवे है, भगवान राधा रुक्मण ने सागे लिया और आपरो भेष बणायो है भगवान, बड़ो ही सुंदर दिव्य रूप भगवान मायरे भरण वास्ते तैयारी करे। बांधी हरजी पचरंगी पाग। बांधी, बांधी, बांधी पचरंगी पाग। बांधी प्रभु जी पचरंगी पाग। ओ बांधी प्रभु जी पचरंगी पाग। जामो तो पेर्यो है केसरी हो रामा। जामो तो पेर्यो है केसरो। माहेरे रो बांध्यो प्रभु जी मोड़। माहेरे रो बांध्यो प्रभु जी मोड़। आज तो महाराज पचरंग पाग पहन ली भगवान, मोर पंख लगा लियो, मोर पंख लगार पीळो पीताम्बर पेर लियो, सुंदर सी पोशाक पेर एकदम मायरो भरण वास्ते जावे। आपां भी तो मायरो भरण वास्ते जावां जणा चोखा चोखा नया कपड़ा पेरां हां, हैं? बियां ही भगवान मायरदार बणर जावे जणा महाराज चोखा पूठरा कपड़ा पेर्या और पेर केवे है के एक पेन, कागज पेन जकी है बा कान में टांग ली। पेन तो चाहिजे भाई मायरदार ने हिसाब लिखण वास्ते, कोई भी किन कितो दियो है, किन कितो दियो है, सब हिसाब लिखण वास्ते। जणा भगवान जका है, माहेरे रो बांध्यो प्रभु जी मोड़। माहेरे रो बांध्यो प्रभु जी मोड़। कलमां तो टांगी है कान में हो रामा। कलमां तो टांगी छे कान में। ओ कलमां तो टांगी है कान में हो रामा। कलमां तो टांगी है कान में। घोड़ला रे बांधी घूंघर माल। ओ घोड़ला रे बांधी घूंघर माल। बेल्या रे बांध्या है टोकरा हो रामा। बेल्या रे बांध्या है टोकरा। चंदनिया रा रथ सिणगार। चंदनिया रा रथ सिणगार। जूना जोगड़ रा ओ मारगा हो रामा। जूना जोगड़ रा मारगा। अब तो चंदनिया रथ सिणगार लिया भगवान, रथड़ा ने तैयार करया। और महाराज सागे किन किन लिया है भगवान? भगवान महाराज लीनी हरजी रिद्धि सिद्धि साथ। लीनी हरजी रिद्धि सिद्धि साथ। राधा तो लीनी संग रुक्मणी हो रामा। राधा तो लीनी संग रुक्मणी। राधा रुक्मण रिद्धि सिद्धि ने साथ ली भगवान। और भगवान कियो भाई मायरे जावां, ई वास्ते मायरे रा गीत गाओ थे। राधा रुक्मण ने कियो गीत गाओ, जणे राधा रुक्मण रिद्धि सिद्धि जकी है, बे भी मायरे री तैयारी कर महाराज गीत गावण लागी। गावो थे तो नानी बाई रा गीत। गावो, गावो, गावो नानी बाई रा गीत। हरख करे छे मिल सब जणी हो रामा। हरख करे सब मिल जणी। भगत वछल प्रभु सारे सब काज राम जी। भगत वछल प्रभु सारे सब काज। नानी बाई रे मायरा री, नानी बाई रे मायरा री, ठाकुर जी ने लाज, सीता राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज। जय जय नारायण हरि, ओ जय जय नारायण हरि, ओ जय जय नारायण हरि, ओ सांवरा आओ तो सरी। भगवान महाराज द्वारिका रा बाजार खुलवार सब सामान, जितो भी सामान है वो सामान लियो, लेर पचरंग पाग बांध ली, केसरिया जामो पेर लियो, कपड़ा पेर एकदम तैयार हो गया भगवान। और कान रे मां कलम टांग ली और एक बही खातो सागे ले लियो भगवान हिसाब लिखण वास्ते। राधा रुक्मण रिद्धि सिद्धि ने सागे ली और रथ तैयार करया। जका बेलिया हा, बे बेलिया भी महाराज बांरे भी गळे रे मायने टोकरा बांध दिया, पगां रे मां घूंघरा बांध दिया, बेलिया ने रथड़ा ने भी सजाया है भगवान। और सजाणे रे बाद रे मायने राधा रुक्मण रिद्धि सिद्धि ने सागे बैठाई। बैठार कियो भाई मायरे रा गीत गाओ, मायरे रे मां जावां आपां। और भगवान देखो, सऊं पहली किसी जगह गया है, ध्यान है थाने? सीधा अंजार नहीं गया भगवान। भगवान सीधा अंजार नहीं गया, पहली जूनागढ़ गया है भगवान। क्यों? जूनागढ़ इण वास्ते गया है भगवान के भाई सबने ध्यान तो पड़े के म्हारे भगत री बे बहुत घणी हंसी उड़ाई, नरसी री बहुत घणी हंसी उड़ाई। देखो मर्दो नरसी महतो मायरो ले जावे है और 16 सूरिया ने सागे भेज्या म्हारे भगत रे। इण वास्ते पहली जूनागढ़ वाला ने ध्यान तो पड़नो चाहिए के अरे वो नरसी तो कीं कोनी ले गयो, मायरो तो अब जावे लारूं है, मायरो तो अब लारूं जावे। भगवान महाराज रथ जका है बाने तैयार करया, तैयार कर सामान सगळो बारे निकाल दियो। जका कपड़ा ल्यायड़ा नी, मी मी चोखी चूंदड़ियां ही बाने बारे लटका दी, हीरा री मोत्या री माळा ही बाने बारे लटका दी। जको भी सामान हो एकदम सामने दिखे। इसो कर महाराज रथ लाइन लगाईड़ी रथड़ा री और भगवान रवाना होया जूनागढ़ रे मार्ग। और बड़ो ही सुंदर नानी बाई रो मायरो। हो सुरंगो नानी बाई रो मायरो। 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 ए तो धन धन राधा रुक्मणी, ए तो धन धन राधा रुक्मणी, ए तो धन धन रिद्धि सिद्धि नार रे, ओ सांवरा धन धन रिद्धि सिद्धि साथ रे। सुरंगो ताली बजार सब आओ। ए तो धन रथ बैलां ने घोड़ला। हो ये तो धन रथ बैलां ने घोड़ला। हो ये तो धन रथ बैलां ने घोड़ला। ये तो धन सावळ सारो साथ ले ओ सांवरा, धन सावळ सारो साथ ले। सुरंगो नानी बाई रो माहेरो, ओ सुरंगो नानी बाई रो माहेरो। महाराज, राधा रुक्मण रिद्धि सिद्धि गीत गावे है और नानी बाई रे मायरे ने देख कर सगळा ही महाराज केवे है, अरे धन्य है ये बेलिया, धन्य है राधा रुक्मण, जका महाराज ई मायरे मां शामिल हुया है, हैं? ई मायरे मां ए बेलिया, ए घोड़ला, ए शामिल हुया है, ए भी धन्य है। जका भगत नरसिंह मेहता री पुकार पर मायरो भरण वास्ते जा रिया है भगवान रे सागे। और भगवान राधा रुक्मण ने सगळा ने केवे, चिंता ना करो ना, आपां सूरज ऊगी बी टेम आपां पहुंच जास्यां बठे। नरसिंह श्री राम, श्री राम। और भगवान महाराज रथड़ा ने रवाना करया। खड़्या उताळा बेलिया माहिरा रो कोड। बेलिया ने कोड है माहिरा रो। और भगवान रथ ने रवाना कर सीधा जूनागढ़ पहुंचा है कि हरि जूनागढ़ पहुंचिया, सूरज ऊगे सेह, जाय चौहटे पूछियो, नरसी जी रो गेह। भगवान जूनागढ़ पहुंचा और पहुंचर किसी जगह रथ रोक्या है, ध्यान है थाने? जकी जगह लुगायां पाणी भरे, लुगायां पाणी भरे ने बी जगह रथ रोक्यो है। जण महाराज सुबह सुबह और तो कोई ही कोनी, एक दो बीनण्या ही बठे पाणी भरे ही। पाणी भरे ही जण भगवान ज्यों ही रथ रोक्या, रोकता ही महाराज रथ रे मां वो सामान सगळो बारे दिखो एकदम। बे बीनण्या के भाई, ए रथ किरे आया है, इत्तो सामान किरे आयो है हो? भगवान पूछ्यो, अरे भाई, नरसी जी रो घर किस्यो है? जण वे बीनणी कियो, अरे थे कुण हो, किरे आया हो और ओ सामान इत्तो किरे ले जाओ? जण भगवान कियो, मैं तो नरसी जी रो सामान है, ओ मायरे रो, ओ सामान लेर जावां हां। इन वास्ते नरसी जी रो घर पूछां कि भाई नरसी जी हूं पहली अगर अठे जण तो सागे ही ले जावां नरसी जी ने। जण बा एक बीनणी थोड़ी होशियार घणी, बा कियो सुणो के बा सोचो सागे नहीं गया जण फोड़ो पड़ गयो आपां मां तो भाई, हैं? आपां में तो दोरी होगी, सागे नहीं गया जण। सागे जाता जण कोई न कोई एक दो चूनड़ी, हारियो डोरियो कीं पांती आवतो, आपां ने भी मिलतो, लेकिन सागे नहीं गया जण लागे के लारे रेस्यां आपां। इसो ठा हुवे के इयां नरसी रे लारूं मायरो आई तो सागे उड़ जाती मायरे मई। बा सोचो ओजू ही कीं कोनी हो। भगवान रे कन जार के सुणो के नरसी जी है नी बे कोई दूसरा कोनी, म्हारे बाबूजी है। म्हारे बाबूजी लागे और बे मने कियो बेटा चाल मायरे में। जण म्हारे थोड़ो काम हो, जण बे मने इयां और कियो के बेटा तू चिंता ना करना, लारूं गाड्यां आई सामान री, तो तू बैठ आ जाई सागे, हैं, तो थारी गाड़ी में जे थोड़ो घणो जग्या हुवे तो मैं ही बे जाऊं। भगवान कियो, बीनणी, बेटा, घरे सासू तिस्या मरे, पाणी ले जा तू, एक काम कर, हैं? म्हारी गाड़ी में जग्या कोनी। भगवान भाई पणियारियां कने क्यों रोक्यो? भगवान ने ध्यान है कि एक लुगाई ने ठा पड़ जी नी, पछे दूसरी ने बताण रो काम कोनी। नगर जूनागढ़ में पूरा में प्रचार आपी हुजी, के रे मायरो तो लारूं गयो है, आपां तो रे ग्या, मायरो तो लारूं गयो है। ई वास्ते भगवान पणिहारियां कने रथ ने रोक्यो है। भगवान जाणे है भाई, लुगायां है नी, पांख रो कागलो बणाता टेम को लगावे नी, हैं? पांख रो कागलो बणा देवे 1 मिनट में। कियां बणावे, ध्यान है थाने? एक कोई भाई हो, नयो ही परणीजेड़ो हो, जण नयो परणीजे जण थाने ध्यान है कि लुगाई घणा लाड राखे भाई, हैं? क्योंकि लुगाई नई नई आवे नी बीनणी, जण बा चंद्रमुखी हुवे, ध्यान हूं सुण्या थे, बा हुवे चंद्रमुखी। मोट्यार भी महाराज लुगाई रो ध्यान राखे, लुगाई मोट्यार रो ध्यान राखे। टेमो टेम बिस्तर में चाह देणी, पाणी देणो और सो क्यों काम, ताते पाणी री बाल्टी भर देणी, गंजी र कच्छो र झलाणो और गमछो झलाणो और सो क्यों महाराज बा पति री सेवा करे खूब। पति री खूब सेवा करे, कपड़ा और सब देवे। अब 6 महीना, साल भर तो बा महाराज चंद्रमुखी रेवे। चंद्रमुखी मतलब चांद जिसी है। हैं ओ सुणो के करड़ो ही घणो महाराज। थोड़ी थोड़ी महाराज इयां लागे कि अब तो साल 1.5 साल हो गयो, जण धीरे धीरे तपण लागे बा, सूरजमुखी बणन लागे धीरे धीरे महाराज। हैं ओ थाने बो काम कियो थे कर्यो कोनी, हैं? थाने इयां कियो थे कर्यो कोनी। सूरजमुखी बणन लागे धीरे धीरे। एक दो टाबर हो जावे, जण महाराज एकदम काठी सूरजमुखी हो जावे, खिलर एकदम, हैं? गरम रहण लाग जावे पछे। अब टाबर बड़ा हो जावे, बराबरिया हो जावे कि अब तो ओ कठी जा को सके नी आपां ने छोड़। जणा महाराज वा ज्वालामुखी बण जावे पछे। ज्वालामुखी बणे और पछे तो पूरे दिन महाराज फोन पर ही, थाने इयां कियो थे वो काम कोन कर्यो, थाने इयां कियो थे वो काम कोन कर्यो। पूरे दिन महाराज मोट्यार ने काम पर लगाए राखे, हैं? जण एक भाई कोई पूछ लियो, कियो भाई, लुगाई अगर ज्वालामुखी बण जावे, जण आदमी ने के करणो चाहिए? जण आदमी ने महाराज कियो कि आदमी ने बी टेम अंतर्मुखी हो जाणो चाहिए। अंतर्मुखी जाणो किन केवे? अंतर्मुखी मतलब लुगाई केवे नी, बिन सुणबो करो, चुपचाप आपरो सुणीजे तो सुण ल्यो और नहीं तो चुपचाप बाहर निकल जाओ। बोलो ना, ना सामने, बोल्याण तो बाद में गड़बड़ है बात। अंतर्मुखी हो जाणो चाहिए। तो वो भाई कोई नयो ही परणीजेड़ो, चंद्रमुखी ही, घणो लाड राखती। जण ईरो नियम हो व्रत करणे रो, एकर कोई व्रत करेड़ो हो, व्रत करेड़ो जण शाम ने भोजन करतो हो, शाम ने भोजन करतो, पूरे दिन काम पर गयोड़ो, शाम ने आयो महाराज, रोटी सब्जी सब थाली में रख दी, व्रत करेड़ो जणा। ज्यों ही वो कुइयो लेवण लाग्यो तो थाली में देख्यो कि महाराज थाली में एक कागले री पांख आ गई कोई, हैं? कागले री पांख आई, पांख आवता ही वो तो छोड़ दी भाई, पांख आ जावे, केस आ जावे, जण आपां की के कयां कयां रोटी भावे कोनी, पछे वो छोड़ देवे कि भाई पांख आ गई, अब वो थाली ने दूर सिरका दी, जिम्यो ही कोनी। जण बियां लुगाई कियो, भाई कोई बात कोनी, मैं दूसरी थाली में ल्या दूं, थे जीमो। बोले, ना ना, अब मने भूख कोनी, एकदम ही म्हारे तो भूख ही बंद होगी, अब तू ई थाली ने दूर कर दे। अब तो भाई घणी मनवार करी के दोबारा ल्या दूं, की कोनी हो, थे के जीम्या थोड़ी हो, थाली है जी यहीं पड़ी है। वो कियो, मने जीमणो ही कोनी आवे, आज तो निगोटी सही बरत आपणे, जीमां ही कोनी। अब तो बा के कर्यो के पाणी भरण ने गई, पाणी भरण ने गई। अब पूरे दिन रो पति भूखो, मोट्यार भूखो है। अरे महाराज, काम कर, मेहनत रो काम करे जणा, मेहनत करे जके ने भूख भी घणी लागे। अब तो महाराज कुएं पर गई नी पाणी लेवण ने, जणा एकदम उदास है मुंह, उदास है जणा बा पाणी भरे सारी कोई। बा कियो, हे बीनणी, तू तो हमेशा हंसमुख रेवे, रोजीना हंसती रेवे, आज के बात है, इयां उदास कियां है, के बात हुई? बा कियो, बात तो केवण आली कोनी भाभी सा, के करूं? म्हारे तो ये पूरे दिन रा भूखा है, व्रत कर्यो, अर ज्यों ही जीमण लाग्या जणा थाली रे मां कागले री पांख आगी, जण जीम्या कोनी है, भूखा है। बा कियो, हैं? भूखा है पूरे दिन रा? श्री राम। ओम। पूरे दिन रा ही भूखा है। जण बा महाराज, बा तो बात बता दी ही जकी के थाली रे मां पांख आगी जण जीम्या ही कोनी। अब बा के कर्यो, बा आपरी भाईली ने केवे, हैं, ये सुणे के? जण बा के हाँ। के बो फलाणती आलो मोट्यार है नी, बा जाणे कोनी तू, बा एक बीनणी आवे नी रोजीना, ताई घणी बोले जकी रे, लुगाई तो यही बात, घणी बोले और बा आवे नी पाणी भरण वास्ते। बोले हाँ। बोले, बी आलो मोट्यार आज पूरे दिन रो ही भूखो है। बोले, भूखो है कियां? के जीमो हो, जीमता जीमता ज्यों ही कुइयो लेण लाग्यो, जणा कुइये रे मां कागले री पांख आगी। अब देखो, बा तो कियो थाली रे मां पांख आगी। अब बात ने कह दी के कुइये रे मां पांख आगी, हैं? बा आगू आगे महाराज आपरी और कोई दूसरी मिली, देराणी जेठाणी कोई मिली, जकी ने के, हैं, सुणे के, बा एक फलाणती बीनणती है नी, आवे नी पाणी लेण ने, कणाई जणाई मिले नी आपां ने। बीरो मोट्यार भूखो है। के मोट्यार भूखो है, क्यों? के क्यों क्यां री, व्रत करेड़ो हो, शाम ने ज्यों ही जीमण लाग्यो, ठा कोनी के होयो, किसे चोरो में पग टिक्यो, जको ज्यों ही कुइया लेण लाग्यो, कुइयो लियो, लेता ही कुइये रे मायने कागले री पांख्यां आगी, पांखरी होगी पांख्यां, हैं? कागले री पांख्यां आगी। अब तो बा महाराज आगे बात करी, कहे सुणे के, बा फलाणती भाभी जी बतावा के बी आलो मोट्यार भूखो है। के क्यों? के अरे जीमो हो व्रत करेड़ो शाम ने, व्रत करेड़ो ज्यों ही कुइयो लेण लाग्यो, मुंडो उबायो नी, मुंडे मुंह कागलो आ गयो, हैं? पांख री पांख्यां और पांख्यां रो कागलो। अरे कहणे रो मतलब है कि छोटी बात ने आगू आगे महाराज बा बात बहुत बड़ी हो जावे, फैल जावे बात पूरी, है। जणा भगवान ने ध्यान है कि पांख री पांख्यां आप ही बणा दी, आपां एक जणी ने बता द्यां नी जणा। देखो, आ बात है नी कीं पर लागू हुवे, ध्यान है, थां पर लागू कोनी हुवे, जकी सत्संग में आवे, कथा में आवे नी, बा मायां बायां पर आ बात लागू कोनी हुवे। क्योंकि सत्संगी लुगाई जकी उसी भगवान रो भजन करण आली, कथा में जाण आली, बा तो भगवान रो प्रचार करेली। ए इसी बिसी बातां रो प्रचार कोनी करे। थे काल कोई एक दो आओ कथा में जकी बंद हो जाओ लगाणी। थे बोलो महाराज तो भाई, इ वास्ते थारो नहीं केवूं, थे दोरी ना मान्या ना। भगवान बठू रवाना हुया, रवाना होर नरसी जी रे घर रे आगे रोकी गाड़ी, रथ ने रोक र महाराज हेलो मारियो, नरसी जी, ओ नरसी जी। अब नरसी जी री लुगाई मांयने ही, बा तो बाहर ही निकली कोनी, के अरे के बात है, के करायो नरसी जी हूँ? बोले, अरे नरसी जी हूँ मिलणो है, काम है। बा मांयनूं ही आवाज लगावे, के अरे जे नरसी जी हूँ घणो ही काम है नी, तो अठे थोड़ी दूर जायो जणा लाधजी, हैं? टूटेड़ी गाड़ी लेर मायरो भरण वास्ते गएड़ा है। नरसी जी री लुगाई तो देख्यो ही कोनी भाई के मायरो तो अब जावे है। भगवान रवाना होया, जूनागढ़ हूँ नगर अंजार रो मार्ग लियो है। और कि मार्ग लियो अंजार को, श्रीपति रथ ललकार। ठीक दोपहरी माहरो भरणो आज अंजार। आज दोपहर में मायरो भरणो है पक्को ही। जणा भगवान महाराज अंजार रो मार्ग लियो, मार्ग लेर तेज दौड़ायो रथ ने, जणे राधा रुक्मण रिद्धि सिद्धि जकी गीत गावे ही, बे केवे भगवान ने, प्रभु हो थोड़ा धीमा रथ हांको प्यारा नंद कुमार। प्रभु, रथ ने थोड़ो धीरे चलाओ, क्योंकि रथ तेज चलाओ जणा म्हारा कंठ धूजे, म्हाऊं गाईजे कोनी। हो थोड़ा धीमा रथ हाँको प्यारा नंद कुमार, थोड़ा धीमा रथ हाँको प्यारे नंद कुमार। थोड़ा धीमा रथ हाँको प्यारे नंद कुमार। रथ थारो कड़के सांवरा, हियो म्हारो धड़के। रथ थारो कड़के सांवरा, हियो म्हारो धड़के। तूठे छी हिवड़ा रो हार, थोड़ा धीमा रथ हाँको प्यारे नंद कुमार। थोड़ा धीमा रथ श्री राधे नंद कुमार। जय जय। गावतड़्या रा म्हारा कंठ ज धूजे। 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 हिचका तो लागे छे अपार, ओ, हिचका तो लागे छे अपार। थोड़ा धीमा रथ हाँको प्यारे नंद कुमार। थोड़ा धीमा रथ हाँको प्यारे नंद कुमार। जय हो। राधा रुक्मण केवण लागी, बोले, प्रभु, मैं गावां जणा म्हारा कंठ धूजे, और अगर थे इयां ही रथ ने चलाओला, तो मैं तो ऊंपाळी हो जावांला, पैदल हो जावांला, मैं तो थारे सागे नहीं चढ़ां पछे। जणा भगवान महाराज राधा रुक्मण काई केवे देखो, ऐसा तो हाँक्यां सूं प्रभु हू जास्यां ऊपाळी। ऐसा तो हाँक्यां सूं प्रभु हू जासां ऊपाळी। ऐसा तो हाँक्यां सूं प्रभु हू जासां ऊपाळी। आशा में रथड़ा री लार, ओ सांवरा, आशा तो रथड़ा री लार। थोड़ा धीमा रथ हाँको म्हारा नंद कुमार। थोड़ा धीमा रथ हाँको प्यारे नंद कुमार। अब तो महाराज भगवान केवण लाग्या राधा रुक्मण ने, राधा रुक्मण ने कियो, देखो, थे चाहे ऊंपाळी हो जाओ, चाहे रथ रे लारे आओ, चाहे की हुए, म्हारो भगत अडीके बठे, म्हारो भगत जको है वो बार बार पुकार रियो है, ई वास्ते मैं धीरे नहीं चला सकूं रथ ने। जणा महाराज भगवान के केवे, धीमा नहीं हाँकां राधा रुक्मणी नार रथ। धीमा नहीं हाँकां राधा रुक्मणी नार। रथ धीमा नहीं हांका, राधा रुक्मणी नार। रथ धीमा नहीं हांका, राधा रुक्मणी नार। अरे रुक्मणी, तू केवे थोड़ो धीरे चलाओ। अरे धीरे चलावां जणा म्हारो भगत जको नरसी है वो विलाप करे है और बीरो श्राप लाग जावे। अवसर पर अगर टाइम नहीं पहुंचा तो भगत रो श्राप लागे म्हाने। ई वास्ते धीरे नहीं चला सकां, क्योंकि पूरी रात आपां तो सूत्या हा और वो भगत पुकारो मने। ई वास्ते टाइम पूगणो जरूरी है। धीमा नहीं हांका, राधा रुक्मणी नार। रथ धीमा नहीं हांका, राधा रुक्मणी नार। जय हो। दोनों हाथ ताली बजा। जय हो। सुख पर सूता राधे मोड़ा रथ जूता। सुख पर सूता राधे मोड़ा रथ जूता। छिन छिन होवे छे आवाज, ओ छिन छिन होवे छे आवाज। रथ धीमा नहीं हांका, राधा रुक्मणी नार। रथ धीमा नहीं हांका, राधा रुक्मणी नार। जय जय। जय हो। कांई केवे देखो भगवान राधा रुक्मण ने। भगत हमारा राधे गया है अकेला। भगत हमारे राधे गया छे अकेला। भगत हमारो राधे गयो छे अकेला। भगत हमारे राधे गया छे अकेला। साथे बरसांदा रो बेगार, ओ साथे बरसांदा री बेगार। रथ धीमा नहीं हांको, राधे रुक्मण नार। रथ धीमा नहीं हांका, राधा रुक्मण नार। जय हो। अब तो बात करता करता महाराज भगवान नगर अंजार पहुंच गया और नगर अंजार पहुंचर बातां तो करता हरजी नगर पहुंचिया। बातां तो करता हरजी नगर पहुंचिया। बातां तो करता प्रभु जी नगर पहुंचिया। कर भगतन रे सार, ओ कर भगतन रे सार। रथ थी मन हांका राधा रुकमण लाल। रथ थी मन हांका राधा रुकमण लाल। कि नगर अंजार के गोरवे, नगर अंजार के गोरवे, नगर अंजार के गोरवे, हरि लीनो रथ ठाम, परण्या रे पूछियो रे, परण्या ने हरि पूछियो, किस्यो नगर को नाम, किस्यो नगर को नाम, किस्यो नगर को नाम प्रभु जी, किस्यो नगर को नाम। रथ नहीं हांका राधा रुकमण लाल। रथ धीमा नहीं हांका राधा रुकमण लाल। महाराज नगर अंजार पहुंच्या, पहुंचने रे बाद रे मायने भगवान पणिहार्या ने पूछ्यो है, अरे किसो नगर है बताओ तो सही। जण पणिहार्या बतावे कि पणिहारी बायक कहे, यो छे नगर अंजार, थे किण रे आया पावणा और किण रे जाशो द्वार। अरे बताओ तो सही, किरे पावणा आया और किरे घरे जाओला, किरो घर पूछो थे? श्री रंग जी रा पावणा और नरसी जी रे लार, मेहर करो म्हां ऊपर, म्हाने बतावो द्वार। पणिहार्या बतायो कि टूटी टपरी सामली, नरसी जी रो ठाम, और मंडप ऊभे चौहटे, श्री रंग जी रो धाम। उणने महाराज भगवान नरसी जी हूं मिलणे री तैयारी करे, नरसी जी हूं मिलण वास्ते जावे। श्री रंग जी रे घर रे मायने केवे है कि नराणियो देवर जको है वो नानी बाई ने ओझड़ दी, नानी बाई रे सागे लड़ाई कर ली। ओ श्री रंग जी रे घर माही राड़ भई जी, श्री रंग जी रे घर माही राड़ भई। नराणो तो नानी बाई ओझड़े रही। ओ राम जी, नाराणो तो नानी बाई ने ओझड़ दई। थारे तो बाप के माहेरो कठे भाभी, थारे तो बाप के भाभी मायरो कठे, थारे तो बाप के भाभी मायरो कठे। तुम्बा भर भर लावे मोडियो जूनागढ़ पटे। राम जी, तुम्बा भर भर लावे मोडियो जूनागढ़ पटे। तालियां बजावे मोडियो पेट श्री राधे जी, तालियां बजावे मोडियो पेट भरे। जामीड़ो तो माहेरो काहे सूं भरे, ओ राम। काई शोभा रे। भगत, दोनों हाथ ऊपर उठार सगळा। भगत वचल प्रभु सारे सब काज जी, भगत वचल प्रभु सारे सब काज। नानी बाई रे मायरा री, नानी बाई रे मायरा री, ठाकुर जी ने लाज, सीता राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज। जय जय नारायण हरि, ओ जय जय नारायण हरि, ओ जय जय नारायण हरि, ओ सांवरा ओ तो हरि। श्रीरंग जी रे घर रे मायने राड़ होगी। नानी बाई ने नराणियों देवर कहे, भौजाई, थारो बाप तो मांग मांग कर खावे, बो क्यांरो मायरो बरन्याल करे। बीरे कने मायरो कोनी भौजाई, वो तो ताळियां बजावे और पेट भरे, जूनागढ़ रे मायने मांगतो फिरे है। जणा महाराज नानी बाई बोली, बोले, देवर, थे तो घणो सारो धन भेळो कर लियो, म्हारे बाप कन तो कीं कोन के ठा, पण थे तो धन री पोटलियां बांध ली घणी सारी, पाज बांध ली थे तो, हैं, तिजोरियां भर भर राख राखी हो। अरे देवर, घणो टेढ़ो ना बोलना नराणिया, क्योंकि तू बो ही है जको म्हारे बाप रे गोडे सारी बैठो रेवतो हमेशा। जकी टेम धन हो, वी टेम गोडे सारी बैठो रेवतो। नराणियो महाराज घणो कियो, जण नानी बाई सोच्यो, ब्याह रो घर है, लड़ाई कर्या, राड़ कर्या, जणे आंरे तो कोई फर्क नहीं पड़े है। राड़ करां जके नाम तो चोखो है कि हूँ बात ही नहीं करां, हूँ थोड़ी दूर हो जाऊं। नानी बाई जळ रो कळसो लियो हाथ रे मायने, कळसो लेर महाराज केवे है, कुटुंब कबीलो लड़वा लाग्यो पल्ला झाड़, और नानी बाई तो राड़ आडी कर दीनी बाड़ है। राड़ आडी बाड़ कर दी महाराज। पाणी लेवण वास्ते नानी बाई सरवरिये रे पाळ रे ऊपर निकळ गई और सरवरिये रे पाळ रे ऊपर जार महाराज भगवान ने याद करे। एक बार तो पाळ रे ऊपर चढ़े, एकर नीचे उतरे, एकर ऊपर चढ़े, एकर नीचे उतरे। और ले चुकल्यो सरवर गई बिलखत राजकुमार, राड़ मिटावण कारणे हरि स्यूं करी पुकार। भगवान हूँ पुकार करण लागी और काई केवे देखो, हो हूँ तो सरवर पाणीड़े ने चाली ए माँ, नरसी भगत री बालकी। हो सांवरा नरसी भगत री बालकी। हो हूँ तो सरवर पाणीड़े ने चाली ए माँ, हूँ तो सरवर पाणीड़े ने चाली ए माँ, नरसी भगत री बालकी। ओ सांवरा नरसी भगत री बालकी। हूँ तो जळ भरूं के डूब मर जाऊं ए माँ। जळ भरूं के डूब मर जाऊं ए माँ। नरसी भगत री बालकी, ओ सांवरा नरसी भगत री बालकी। मारो सुसरो जी घणो बख्तावर। मारो तो सुसरो जी घणो बख्तावर। मारो तो सुसरो जी। संगत बालकी। देराण्या जेठाण्या म्हाने मेणा ही दे। ओ देराण्या जेठाण्या म्हाने मेणा देवे। देराण्या जेठाण्या म्हाने मेणा देवे। ओ म्हाने सासू नणद सतावे माँ, ओ म्हाने सासू नणद सतावे माँ। नरसी भगत तेरी पालकी, ओ सांवरा नरसी भगत तेरी पालकी। थाली चुक ल्यो हाथ में, ऊभी सरवर पाल, और भर चुक ल्यो घर जावस्यूं, जद आसी गोपाल। आसी रे गोपाल। अब तो महाराज सरवरिये रे पाल रे ऊपर ऊभी ऊभी नानी बाई एक मन तो करे कि डूब र मर जाऊं, और एक मन करे कि अरे पिताजी कियो के जरूर वो सांवरियो बीरो आवेलो, ई वास्ते तू धीरज धार राखी। अगर सांवरियो नहीं आयो तो ओ जल मैं लेर नहीं जाऊं घरे, मैं तो अठे ही मर जास्यूं। और महाराज भगवान हूं प्रार्थना कर और सरवरिये रे पाल रे ऊपर महाराज ओ ऊभी बाई सरवरिये री पाल, ऊभी बाई सरवरिये री पाल, ऊभी बाई सरवरिये री पाल, ऊभी बाई सरवरिये री पाल। ऊंची तो चढ़ नीची उतरे हो सांवरा, ऊंची तो चढ़ नीची उतरे। आंबड़ला री गहरी गहरी छाव, आंबड़ला री गहरी गहरी छाव। जिण रे तो ऊपर बैठो सूवतो हो रामा, जिण रे तो ऊपर बैठो सूवतो। एक महाराज सरवरिये री पाल रे किनारे एक आम रो पेड़ हो, बीं पर एक तोतो बैठो। तोतो बैठो जणा नानी बाई भी तोते ने देख कर कह रे, अरे सूवटड़ा, तू तो म्हारो धर्म रो बीर है, तू तो म्हारो कहणो मान ले। देख म्हारो सांवरियो बीरो आवे के, नजर पसार देख। महाराज काई केवे देखो, सूवटड़ा तू धर्म रो बीर, सूवटड़ा तू धर्म रो बीर। देख झूलरिया ने आवतो हो रामा, देख झूलरिया ने आवतो। अब तो महाराज वो सुओ टोकी रे ऊपर जार बैठ्यो और पश्चिम दिशा काने देख्यो, जूनागढ़ रे मार्ग रे ऊपर। जणा बी सूटे ने दिख्यो कि महाराज रथड़ा रे लारे झीणी झीणी गुलाल उड़े। देखो, आपां गाड़ी लेर चालां नी, जण आपां रे लारे, गाड़ी रे लारे उड़े रेत, लेकिन ठाकुर जी रा रथ है, जण ठाकुर जी रे रथ रे लारे रेत उड़े बा भी गुलाल जिसी है महाराज। जणा अठे लिख्यो है, झीणी झीणी उड़े है गुलाल, झीणी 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 उड़े गुलाल। झमक छे जूनागढ़ रा मार्गा हो। चमके छे जूनागढ़ रा मारगा। रथड़े में बैठ्या श्री गोपाल। रथड़े में बैठा श्री गोपाल। रूप निहार्यो रण छोड़ रो हो रामा। रूप निहार्यो रण छोड़ रो। महाराज रथ रे मायने ठाकुर जी बैठ्या है, सूटियो आर समाचार करे, ज्यों ही समाचार दिया, अब नानी बाई तो सरवरी री पाळ नीची उतर गई। नीची उतर और महाराज मार्ग रे मायने खड़ी होगी। खड़ी हुर ज्यों ही भगवान रो रथ आयो, आता ही नानी बाई जकी है, बा रथ रे आगे हाथ दिया, रोको, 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 रोकणे रो कियो। जणे भगवान रथ ने रोक्यो। नानी बाई कहे, अरे थे कुण हो? बोलीजी नहीं है नानी बाई कनूं तो रथ ने देख र। अरे थे कुण हो, कीरे आया हो, इतो सामान कीरे ल्याया हो? भगवान तो कीं बतावता, जका हूं पहली भाजर नानी बाई लारे गई, राधा रुक्मण बैठी ही। राधा रुक्मण ने कियो, अरे भोजइयां थे तो बताओ थे कीरे आई हो? ए आगे बैठा है जका कुण है और थे कुण हो? अरे थे के लागो? जणा राधा रुक्मण कियो, सुणो, ए म्हारा बे है। बे है मतलब ए म्हारा पति है, ए म्हारा बे है और मैं आंरी बे हां। ई वास्ते और म्हारो अठे एक भगत है आंरो, नरसी जी नाम है, बांरी बेटी है नानी, बी नानी रो अठे मायरो भरण वास्ते आया हां। ज्यों ही आ बात सुणी, सुणता ही नानी बाई हूं तो बोलीज्यो ही नहीं महाराज, छाती रे ऊपर हाथ दे, अरे मैं बा नानी हूं। ज्यों ही आ बात सुणी, भगवान रथ ऊं नीचे उतरिया, नानी बाई रे माथे पर हाथ फेर्यो, राधा रुक्मण नानी बाई ने गळे लगाई और भगवान कियो, बाई चिंता मत कर, पूरे नगर अंजार ने मायरो ओढ़ावांला, तू झाळा मत कर, अब तू घरे जा बाई, और तू बता दे म्हाने कियां कियां मायरो भरणो है। नानी बाई कहे, बीरा, अब तू आ गयो जणा अब म्हारे कोई चिंता नहीं है। अब तो नानी बाई महाराज आपरे घरे रोजीना तो पाणी छाण ले जावती, आज तो अणछाण्यो ही लेगी नानी बाई, हैं? ही जकी रो नाम हो पेमली, हैं? बा पेमली ज्यों ही नानी बाई ने देखी, देखता ही कहे, हे बीनणी, घर रे मां इतो ब्याह रो काम पड़्यो, तू पाणी भरण ने उड़गी बैठे। आज तो महाराज नानी बाई क्यूं ही नहीं डर रही है। कदई जकी 20 सालां में किरी सामने नहीं बोली। बाई नानी बाई आज पेमली पड़ोसण ने केवे, देख पेमली, तू थारे घर री पंचायती करया कर, म्हारे घर री पंचायती ना करना, मैं के करूं और के नहीं। थारे घर रो थारो ध्यान राख तू। अब तो पेमली कहे, आ ले, जकी कदई सामने नहीं बोली, आज म्हारे सामने बोलगी है। सासू कन गई नानी बाई री, जार कह रे, मां सा, मां सा, थारी बीनणी में तो कीं न कीं बड़ गयो, थारी बीनणी में तो कोई न कोई बड़ गयो, क्योंकि म्हारे सामने बोलगी, कदई सामने कोनी बोली जकी आज म्हारे सामने बोली है। बा सासू कहे नानी बाई री के आण दे मांयने बीनणी ने। ज्यों ही नानी बाई मांयने आई, बा सासू महाराज बैठी आंगण रे मां, हे बीनणी, घर रे मां इतो काम है, ब्याह रो काम है, ब्याह रो घर है, अर तू बठे पाणी भरने उड़गी, घर रे मां काम कुण करी? अब तो नानी बाई केवे, मां सा, ओ शरीर पाळ पाळ र इयां ही बैठा हो, थोड़ो घणो थे ही हाथ हला लिया करो, थे ही कोई झाड़ू मसोतो कर लिया करो, जको कीं हळका हो जाओ है। अब तो सासू कहे, आज तो म्हारे सामने भी बोलगी महाराज। अब तो नानी बाई री बा नणद है, नणद महाराज न्हार आई, न्हार आर केस खिंडायड़ा अर एकदम इयां कुचरती आवे, केसां ने है खोजीत रही। कुचरती आवे आर के भोजई, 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 म्हारे चोटी कर दे। नानी बाई के बाळूं चूंखो लेर थारो, थारे चोटी करूं मैं? अरे म्हारी बेटी रो ब्याव है, थारे चोटी करूं, म्हारी बेटी ने तैयार करूं, चल उने। आज तो जको भी सामने आवे नानी बाई तो सब ने ही महाराज लताड़े, सब ने ही झाड़े नानी बाई तो। अब तो सासू ने केवे, देखो जी सासू जी, म्हारे पीरे रो परिवार, रथ में बैठो सांवल बीरो, भोजया है लार, म्हारी भोजया, म्हारो बीरो आ गयो। नानी बाई री सासू केवे, लागे बीनणी तो पागल होगी, बीनणी तो किनी देख लियो है, बीनणी पागल होगी। और महाराज नानी बाई तो छाजे रे ऊपर छात रे ऊपर चढ़ गई। हो भाई, ऊभी रंग रे छाजे, घुड़ला रा झांझर बाजे। हे भाई, ऊभी रंग रे छाजे, घुड़ला रो झांझर बाजे। बाई खड़ी रे झरोखा झांके, बाई खड़ी रे झरोखा झांके। ओ देखो आयो मायरो मांके, देखो आयो रे मायरो मांके। ए बाई, ऊभी रंग रे छाजे, घुड़ला रे झांझर बाजे। महाराज, छाजा रे ऊपर खड़ी खड़ी केवे, देखो सासू जी, म्हारो सांवरियो बीरो आण लाग रियो है, घुड़ला रा झांझर बाजे, रथड़ा आवे, म्हारो बीरो बैठ्यो है बीरे मायने, और वो बहुत घणो मायरो भरेलो। जणा महाराज नानी बाई री सासू केवे, बीरणी, मायरा घणा ही आईड़ा है बेटा, ओ छाजो पड़ ज्यालो, तू छात ऊपर पड़ेली और कीं कोनी, म्हारे ब्यार में बिघन पटकेली, तू नीची उतर जा। अब तो सगळी सासू नणद और सगळी केवे के आज तो लागे भोजई पागल होगी, मायरो मायरो करता पागल होगी, सगळा रे मायरो आवे, ईरे लाण रे कीं आयो कोनी, जण गूंगी होगी। जणा नानी बाई केवे, सासू जी धीरज धरो, आयो सांवल साय, नरसी भरसी मायरो, देस्यूं नैण दिखाय। अरे सासू जी, चिंता ना रो भरेलो, थाने आंख्यां हूं दिखाऊंला। और महाराज भगवान तो नरसी जी कन जावे, नरसी जी कन जावे, हेलो मारे, नरसी जी ने जार के, नरसी जी, ओ नरसी जी। नरसी जी तो टेर लगा राखी है महाराज, भगवान ने अरदास कर रिया है। नरसी जी ने ज्यों ही आवाज लगाई, आवाज लगाई जणा नानी बाई आपरी सासू ने केवे के म्हारी सांवरियो बीरो राधा रुखमण रिद्धि सिद्धि सगळी आई है, म्हारो बाप मायरो भरी, थारे ओ बेम है के म्हारो बाप मायरो कोनी भरे। तो सासू जी थाने दिखास्यूं मैं म्हारी आंख्यां हूं। चिंता ना करो ना, म्हारो सांवरियो बीरो है, पचरंग पाग बांधेड़ी है, मोर पंख है माथे पर, कान में कलम टांगेड़ी है और पीला पीताम्बर पेरेड़ा है सांवरिया बीरे रे, राधा रुक्मण साथ में है, थाने दिखाऊंला। और महाराज नानी बाई री सासू तो मानण ने तैयार कोनी, बा तो केवे आ बीरणी पागल होगी, गूंगी होगी, आ तो है, आ समझे कोनी। बीरणी, कीं कोनी बेटा, आवे तो चोखो, नहीं आवे तो चोखो आपणे। तू चाल मायने चाल, नीची उतर जा आपणे। अब तो नानी बाई री सासू सोच्यो, ब्यार मां इयां बीरणी जे छाजा हूं पड़ जी, छात ऊपर हूं तो बिघन और पड़ी कोई है। उणे भगवान नरसी जी महाराज कन जावे, हेला मारे, नरसी जी, ओ नरसी जी। जण ध्यानदास जी, मानदास जी के नरसी जी लागे किसनो खाती आयो है, किसनो खाती बोले, क्योंकि ध्यानदास जी मानदास जी तो महाराज किसने खाती री आवाज सुणेड़ी ही है। के किसनो खाती बोले। नरसी जी समझ गया के किसनो खाती कोई और कोनी, वो सांवरियो ही है। इ वास्ते नरसी जी महाराज तो रूसर बैठ गया, रूसर बैठ गया। भगवान आया, आवत देख्यो सांवल, नरसी बैठ्यो छे रिसाय। ले जा थारी गांठ, आयो शर्म गवाय। भगवान सामने आर के, नरसी जी, ओ नरसी जी, मैं आ गांठड़ी ल्यायो हूं, चिंता ना करो, आपां मायरो भर्यां। जण नरसी जी महाराज तो मुंडो फोर राख्यो और कहे, अरे अब शर्म गंवार आयो है, ले जा थारी गांठड़ी, बुलायो जणे तो आयो कोनी तू, ले जा। अब तो महाराज भगवान नरसी जी ने बार बार मनावे, नरसी जी रे आगे जावे, सामने जावे, नरसी जी मुंडो फोर लेवे, भले नरसी जी रे सामने जावे, भले नरसी जी महाराज मुंडो दूसरी तरफ कर लेवे। भगवान कियो, वाह सा नरसी जी, अगर नहीं बोलो थे माऊं, बात नहीं करो थे माऊं, रूसेड़ा हो, तो मैं तो इसो मने ठा वे के थे बात ही नहीं करो, तो मैं तो मायरो भर जातो रेतो बठूं। चलो भाई, थे कीं ने लेओ, थे अगर मायरे मां म्हारे सागे नहीं चालो, तो मैं तो मायरो भरण ने आयड़ा हां। ओ कपड़ो है जको ले जार बठे रख देस्यां, मायरो भर देस्यां, ना चालो सागे। नरसी जी मन में सोच्यो, माटो निठा तो आयो है, और अब आयोड़ो पाछो लेर जासी ओ तो सामान है जको। जणा नरसी जी महाराज लारूं, भगवान ज्यों ही निकळ्या नी, लारूं जार महाराज आ कलर जकी हुवे, आ कलर पकड़ी लारूं। कलर पकड़ के, ऊबो रे रे सांवरिया, ठाडो रे गोपाल, ल्यायोड़ी गांठड़ली म्हाने दे ज्या नंदलाल। अरे तू जावे तो जा, लेकिन तू आ गांठड़ी कपड़ा आली ल्यायो है, आ तो दे ज्या म्हाने। लारे लारे नरसी जी ने आगे सांवल साया, पोळी सूं निकळता बारो बुगचो पकड़्यो जाय। ज्यों ही भगवान निकलण लाग्या, नरसी जी लारूं जार पकड़्यो, कह रहा गांठड़ी तो दे जा। अब देखो, ठाकुर आगे नरसी जी तो नीरत करे, ठाकुर आगे नरसी जी तो नीरत करे, थासूं म्हारा सांवलिया जी बोल्या ही सरे। थासूं म्हारा सांवरिया जी बोल्या ही सरे। अब तो महाराज कियो, अरे थाऊं बोल्या ही सरी, थाऊं ने बात करूं जण म्हारे काम कियां सरी। और बड़ा बड़ा तूमड़ा, अब देख लियो भाई, सामान तो सगळो आयोड़ो है, तूमड़ा रो के काम है? जण भगवान रे आगे उवाळणी कर और बा तूमड़ा ने फोड़े सगळा है। छोटा और मोटा तूमड़ा री उवाळणी कर कर फोड़े महाराज। और बे सूरिया और नरसी जी ठाकुर जी रे आगे नाचे। अरे अब तो सांवरियो आ गयो, अब तो कोई चिंता नहीं है। और महाराज नरसी जी महाराज भगवान ने तुलसा जी री माला पेरावे, भगवान ने तुलसी री माला पेरावे। देखो नरसी जी। और भगवान नरसी जी ने कहे, नरसी जी चिंता ना करो ना। जण नरसी जी महाराज कुशल पूछ सब परस्पर, मिले जु कंठ लगाय, प्रेम बढ़्यो छूटे नहीं, बेल वृक्ष लिपटाय। जियां पेड़ रे बेल लिपट जावे, बियां ही भगवान नरसी जी और आपस में लिपट गया महाराज। बाद में नरसी जी पूछ्यो भगवान ने, बोले, मायरो भरण ने तो आया हो, पण एक बात बताओ, के के ल्याया हो? कि काई काई सौदा लाया, काई काई करी खरीद, कुण कुण साथे आविया, म्हाने बतावो भेद। अरे कुण कुण आयो है, के के ल्याया हो, बताओ तो सही। जणा भगवान केवे, रिद्ध सिद्ध म्हारे संग में, रिद्धि सिद्धि म्हारे सागे आई है, आनंद मंगलाचार, माहेरो ओढ़ावस्यां, पूरे नगर अंजार। खाली नानी बाई ने नहीं, पूरे नगर अंजार ने मायरो ओढ़ावांला। और महाराज बठे जा, भगवान आप सगळो सामान लियो है, सामान लेर केवे है, बैठ्या हरजी जाजम ढाळ, 9 गज धरती दळ चढ़्यो। भगवान जाजम ढाळी, जाजम ढाळ सगळो सामान जद रख्यो नी, तो महाराज 9 गज धरती दळ चढ़्यो, बी जगह पर 9 गज धरती ऊपर दळ चढ़ गयो, इतो सामान भगवान रो लेड़ो। और दीन्या हरजी गलीचा बिछाय, श्रीरंग ने आदर कियो। श्रीरंग जी महाराज आदर कर्यो, भगवान दरिया बिछा दी के भैया जो मायरो भरां हां। मायरो भरण वास्ते सगळा बैठ्या जण लोग। अब तो नागर कुल आळा सगळा भेळा हो गया। भेळा होर कियो, भाई थे हो कुण, बताओ तो सही। अर कीरे पावणा आया हो, अर ओ इतो सामान कीरे लार ल्याया हो? क्योंकि लोग मन में सोचो के ओ नरसियो लागे कोई सेठ है बापड़ो, और इर वां भुरकी नाख दी, इरो सामान अठ लेर आ गयो, ओ तो चमत्कारी है। जणा भगवान नरसी जी रे विषय रे महाराज आपरो देखो, बने नागर वंशा ने सगळा ने आपरो परिचय देवे। भगवान के केवे के मथुरा रा सिरदार, द्वारावती रा राजवी, सांवल सा है नाम, श्रीरंग जी रा पावणा। अरे थे समझो जिसी कोई बात कोनी, मैं मथुरा रो सरदार हूँ, द्वारिका रो राजा हूँ, सांवल सा म्हारो नाम है और श्रीरंग जी रे पावणो आयो हूँ, श्रीरंग जी रे मायरो भरण वास्ते आयो हूँ। नरसी जी रे लार मेछा सेठ गुमास्ता, नरसी रा परताप तन मन धन नरसी तणा। आज म्हे जो भी हां नी नरसी रे प्रताप हूं ई हां, नरसी जी रे लारे आयड़ा हां म्हे तो, आज नरसी री कृपा हूं ई म्हे आज द्वारिका रा राजा हां, है। भगवान देखो आपरी भगत री महिमा बढ़ावे भाई, भगत री महिमा बतावे भगवान के भरां आसरे पेट, दूर दिसावर म्हे बसां, नरसी आदू सेठ, म्हे छां आदि गुमासता। नरसी म्हारो पुराणो सेठ है और म्हे नरसी रा नौकर हां, क्योंकि भगवान हमेशा केवे कि मैं भगतन को दास, भगत म्हारा मुकुट मणि। और भगवान के केवे नरसी जी रे बारे में, देखो, भगवान कहे कि अरे नागरवंशियों, म्हारे जिस्या जिस्या 360 मुनीम, म्हां ऊपर कृपा घणी। म्हारे जिस्या जिस्या चोखा चोखा 360 मुनीम है नरसी रे। पण आ कृपा तो म्हार पर हुई है, जको आज ओ मौको मने मिल्यो है। और बेचे तो बिक जाऊं, नरसी म्हारो सिर धणी, नरसी म्हारो सिर धणी। और महाराज भगवान नानी बाई ने मिल्या, नानी बाई रे माथे पर हाथ फेर्यो, पूछ्यो, बाई बता तो सही, मायरो कियां कियां भरणो है? नानी बाई कियो, सबने ओढ़ाया, पण नराणिया देवर ने कीं ना दिया ना। अब तो भगवान मायरो भरणो चालू कर्यो है। और महाराज लुगायां गीत गावे है और भगवान मायरो भरे है। देखो। लुगायां सब महाराज मायरा ने देख्यो जण जोर जोर हूं गावे, कठे सूं आई सूं उठी, कठे सूं आयो जीरो, कठे सूं आई सूं उठी, कठे सूं आयो वीरो, कठे सूं आयो म्हारे नानी बाई रो वीरो, कठे सूं आयो रे म्हारे नानी बाई रो वीरो। जयपुर सूं आई सूं उठी, दोनों हाथ ताली बजा सब, जय हो। जयपुर सूं आई सूं उठी, दिल्ली सूं आयो जीरो, अरे द्वारका सूं आयो म्हारो नानी बाई को बीरो। ओ द्वारका सूं आयो म्हारे नानी बाई रो वीरो। मायरा री भेळियां आगी, चुंदड़ी बाई ने ओढ़ाई। मायरा री भेळियां आई, चुंदड़ी बाई ने ओढ़ाई। चंग मंजीरा बाजे आंगण, ओ भगतो चंग मंजीरा बाजे आंगण। दोनों हाथ ताली बजार सब भाव, जय हो। सांवरिया लाल मायरो तो भर दे रे, सांवरिया लाल मायरो तो भर दे रे। ओ भर दे, ऊंचा दे सर पर धर दे रे, ओ भर दे, ऊंचा दे सर पर धर दे रे। सांवरिया लाल मायरो तो भर दे रे। सांवरिया लाल। चम चम चमके चुंदड़ी म्हारा सांवरिया, चम चम चमके चुंदड़ी म्हारा सांवरिया। थारी नानी बाई रे, थारी नानी बाई रे, थारी नानी बाई रे चुंदड़ी ओढ़ाय म्हारा सांवरिया। थारी नानी बाई ने चुंदड़ी ओढ़ाय म्हारा सांवरिया। थारी नानी बाई ने चुंदड़ी ओढ़ाय म्हारा सांवरिया। मेहंदी राचण लागी हाथां में कानूड़ रे नाम री। मेहंदी राचण लागी हाथां में कानूड़ रे नाम री। देखो आई शुभ घड़ी म्हारे आंगण आज जी। देखो आई शुभ घड़ी म्हारे आंगण आज रे। हो भर दे मायरो सांवरिया थारी नानी बाई को। भर दे मायरो। अरे, अरे। भर दे मायरो सांवरिया थारे नानी बाई रो। भर दे मायरो। हो भर दे। कर जोर मेरो चाले। हीरा मोत्या सूं नजर उतार, कर जोर मेरो चाले। हीरा छैया वारे लुण रही बाबा। छैया वारी लुण रही बाबा। सोना चांदी वार लूं। कर जोर मेरो चाले, हीरा मोत्या सूं नजर उतार। कर जोर मेरो चाले, हीरा मोत्या सूं नजर उतार। ओ गणपत बलकारी जी, फतेह म्हारी आज करो। गणपत बलकारी जी, फतेह म्हारी आज करो। आज आनंद आज कर, आज फतेह म्हारी बलकारी जी, फतेह म्हारी आज करो। जय जय। जय हो। अरे क्या में आई सोंठ और क्या में आयो जीरो, अरे क्या में आई सोंठ, अरे क्या में आयो जीरो, अरे क्या में तो आयो म्हारी नानी बाई को बीरो। ओ तो क्या में तो आयो रे म्हारी नानी बाई को बीरो। गाठी में आई सोंठ, ई बस में आवे जीरो। गाठी में आई सोंठ, सांचोर आली बस में आवे जीरो। अरे रातेड़े में आयो म्हारो नानी बाई को बीरो। अरे रातेड़े में आयो म्हारे नानी बाई को बीरो। जय हो। कठे सूं आई सोंठ, कठे सूं आयो जीरो। कठे सूं आई सोंठ, कठे सूं आयो जीरो। अरे कठे सूं आयो रे म्हारी नानी बाई को बीरो। कठे सूं तो आयो म्हारे नानी बाई रो बीरो। म्हारी नानी बाई को बीरो। महाराज, नानी बाई सगळा रे तिलक निकाल्यो, तिलक निकालने आई है और जको जको मायरो लिखेड़ो हो, सगळो मायरो महाराज 25.25 मण ले ल्यो सुपारी, 25.25 मण रोरी। जितो सामान हो सगळो सामान सगळा ने दियो। भगवान पूरे नगर ने जिमायो है महाराज, नुंतो दियो है, हैं? पूरे नगर ने जिमाणे रे बाद रे मायने भगवान तो महाराज मायरो भर और गया। केवे है कि बाद में नरसी जी अरदास करी, जणा भगवान दोबारा मायरो बरसायो है। और महाराज के कद भरियो मायरो? 1616 तणो विक्रम संवत जाण, 1481 साके साली बाण। और भक्तां रे हित कारणे जद हरजी बांध्यो मोड़, मायरा में रिपिया लाग्या पूरा ही 56 करोड़, 56 करोड़ रुपया रो भगवान मायरो भर्यो हो। और आज केरियार में महाराज ठाकुर जी और वासुदेव जी और सगळा थे केरिये गांव वाळा मिलर भी मायरो भर्यो है। भगवान हमेशा ही महाराज गौ माता रे वास्ते आप लोगां ने अन्न धन देता रेवे और आप रे पर कृपा बणाए राखे। अब मायरे रो महाराज चूनड़ी ओढ़ाण वाळो और जको है वो वासुदेव जी और ठाकुर जी जका बणेड़ा है, सब करेला, सब महाराज हाथ लगार। नरसी जी तो दूर खड़्या ही केवे, सांवरियो है सेठ। देखो, सेठ एक ही है भाई, सांवरियो। सेठां में सांवरो सेठ, बाकी सब डुप्लीकेट, बाकी सब डुप्लीकेट है। सेठ एक सांवरियो ही है, जको 56 करोड़ रो बी टाइम रे मां 1616 रे मां भगत रे कारण मायरो भर्यो। ओ सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठाणी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी सांवरियो है सेठ म्हारे, राधा जी सेठाणी है। सांवरियो है सेठ। हरि सांवरियो है सेठ म्हारे, राधा जी सेठाणी रे सांवर। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ। देखो, एक बार सगळा ने बोलणो है, क्योंकि सांवरियो बड़ो ही सुंदर है। मायरो भरण आयो नी, जण सगळा सांवरियो सांवरियो करां। ई वास्ते सगळा दोन्यू हाथ ऊपर उठार मैं बोलूंला, म्हाने प्यारो लागे और थाने कहणो है सांवरियो, सबने कहणो है सांवरियो है। हो म्हाने प्यारो लागे, म्हाने प्यारो लागे सांवरियो। दोनों हाथ ऊपर उठा। प्यारो लागे सांवरियो। ओ म्हाने प्यारो लागे सांवरियो। म्हाने प्यारो लागे सांवरियो। म्हाने प्यारो लागे सांवरियो। म्हाने फूटरो लागे सांवरियो। म्हाने फूटरो लागे सांवरियो। म्हाने प्यारो लागे सांवरियो। म्हाने प्यारो लागे सांवरियो। म्हाने चोखो लागे सांवरियो। म्हाने चोखो लागे सांवरियो। म्हाने प्यारो घणो लागे सांवरियो। म्हाने आछो घणो लागे सांवरियो। म्हाने प्यारो लागे सांवरियो। म्हाने आछो लागे सांवरियो। म्हाने प्यारो लागे सांवरियो। बोले सांवरिया सेठ की जय हो। जको भी महाराज मायरे रे मां भी देणो है, मायरो जके ने भरणो है, जका दे दिया भाई मायरे रे मां। चुंदड़ी ओढ़ाई है। चुंदड़ी में सबको शामिल होना है। ये चुंदड़ी है, चुंदड़ी ओढ़ाई और इसमें 2 रुपया रखे, वो सब बराबर सम्मान के अधिकारी हैं और चुंदड़ी में सबको शरीक होना है और जय बोलनी है। नरसी भगत की जय हो। कन्हैया लाल की जय हो। बस्ती नगर की जय हो। गौ माता की जय हो। आप सबकी जय हो। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। बहुत बहुत आशीर्वाद। बहुत बहुत आशीर्वाद। आशीर्वाद तो खुद के अधिकार की चीज है। जो सुनहरा ऐसा गांव में गौ माता के लिए सेवा की है, वो आशीर्वाद और धन्यवाद के पूर्ण अधिकारी है। आपका आभार। ये संस्था, हमारे सारे कार्यकर्ता इस गांव का आभार कभी भूल नहीं।